ॐ यस्ते मन्यो विदध्वज्रसायकसह वोजः पुष्यति विश्वमानुषको साह्यामदासमार्यं त्वया आयुजा सहस्रकृतेन सहसा सहस्वता मन्युरिन्द्रो मन्युरेवासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युं विषयीलते मानुषीर्याः पाहि नो मन्यो तपसा सजोषाः अभीहि मन्यो तवसस्तवीयान् तपसा युजा विजहि शत्रून् अमित्रः वृत्रः दस्युहा स विश्वावसून्याभरा त्वन्नः त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयंभोर्भामो अभिमातिशाहः विश्वशर्षणिः सहुरिः सह आवानस्मास्वोजपृतनासु देहि अभागः सन्नपपरेतो अस्मि तव क्रत्वा तविशस्य प्रचेतः तन्त्वा मन्यो अक्रतुर्जहीलाहं स्वातनोर्बलदेयायमेहि अयन्ते अस्म्यहमेह्यर्वान् प्रतीसीनः सहुरे विश्वधायः मन्यो वज्रन्नभिमामा ववृस्वहना आवदस्यो नृतवोऽध्यापेः अभिप्रेहि दक्षिणतो भवा मेधा आवृत्राणि जङ्घना बभूरि जुहोमि ते धरुणं मध्वो अघ्रमुभा उपां सुप्रदमाभिभावा त्वया मन्यो सरदमारुजन्तो हर्षमानाशो धृतिषा मरुत्वः तिग्मेशव आयुधा शंसिषाना अभिप्रयन्तु नरो अग्निरूपा अग्निरिव मन्यो त्विषतः सहस्वसेनार्नीर्णः सहुरे हूतयेधि हत्वा यशत्रून् विभजस्व वेदवोजो मिमानो विमृदो नुदस्व सहस्वमन्यो अभिमातिमस्मे रुजन् मृणन् प्रमृणन् प्रेहि शत्रून् उग्रन्ते पाजो नन्वारुरुद्रे वसी वसन्नयस एकजत्वम् एको बहूनामसि मन्यपीलितो विषं विषयुदये संसिसाधि अकृत्तरुक्त्वया आयुजा वयं ध्युमन्तं घोषं विजयामकृन्महे विजेशकृदिन्द्र इवानमब्रवोऽस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमसि विद्मातमुस्सय्यत आबभूदा आभूत्या सहजा वज्रसायकसहोऽभिवर्ष्यभिभूतवुत्थरम् कृत्वा नो मन्यो सह मेध्येति महाधनस्य पुरुहूतसंसृजि संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियं ददाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् धन्वनागा धन्वना जिञ्जयेम धन्वना तीव्रा समदो जयेम धनुःशत्रोरपकामं कृणोति धन्वना सर्वा प्रदिशो जयेम भद्रन्नो अपि वातयमनः ॐ चान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु शिवादिश प्रदिश बुद्धिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्तिः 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 ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्
असाध्यसाधकस्वामिन् असाध्यतम किं वद रामदूतकृपां सिन्धो मत्कार्यं साध्य प्रभो आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् त्वमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमान् यत्नमास्थाय दुःखक्षयकरो भव ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।